जय जोहार संगवारी हो, मैं हरंव तुंहर मन के कटप्पा मामा। अउ मोरे असन तुमन शानदार, जबरदस्त, जिंदाबाद हो, मैं जानत हंव, इसलिए नहीं पूछत हंव हवा के नहीं कहिके। त आवा, मैं कुछ दिखात हंव आप मन ला। त बारी म संगवारी हो, अम्मा बाबू मन ह लगाइन हे सब्जी। बहुत का का लगाइस, महूँ भुला गे हंव। हाँ, जोंधरी लगाइस हे, खीरा लगाए हे, अउ अमारी भाजी होथे नी, अमारू पटवा, ओ लगाए हे, अउ खेड़हा भी लगाए हे। ये दे, यही में लगाए हे संगवारी हो, आप मन ला देखावत हंव। खैर, अम्मा बाबू मन तो लगा के चल दिए हे, मैं ह गाड़ी धोवत रहेंव उतना टाइम, त गाड़ी धोवत रहेंव त इमन ह लगा के चल दिए हे। त मैं आप मन ला जेन अइसे ऊपरी भाग ला ओखर देखावत हंव, खनाए कोड़ाए हे तेन ला। ठीक हे संगवारी हो, बुरा मत मानहा भाई कि नइ देखाए हंव तेन ला। अब मैं गाड़ी धोवत रहेंव ना, त ओती बर व्यस्त हो गे रहेंव। त चला आप मन ला मैं ह देखावत हंव एमा। ठीक हे संगवारी हो। त ये दे संगवारी हो, एही म लगाए हवय अम्मा बाबू मन ह। त ये दे आप मन ला जोन दिखत हे ना, खनाए खनाए टाइप के, एही पूरा पलिया म लगे हवय सब्जी ह संगवारी हो। अबे पुराना वाला खेड़हा ह तो खराब कस दिखत हे, खराब नहीं होए, लेकिन एखर पत्ता मन ह जेन हे तेन ह कीड़ा लग गे हे का, ये दे ऐसे टाइप के हो गे हे। एहा दे छेदा छेदा हो गे हवय संगवारी हो। खैर, खराब नहीं होए, अभी भी ओइसनेच मिठाथे। एहर काय संगवारी हो, बतावा तुमन ह। एहा खेड़हा कस दिखत हे, लेकिन खेड़हा नोहे, एहा भाजी ए, रोपा भाजी कहिथन एला। अउ आप मन कोती का कहिथे तेन ला जरूर बताहा कमेंट करके। एहा रोपा भाजी ए संगवारी हो, एक नंबर लगथे खाए म, मजा आ जाथे। एखर स्वाद ला का पूछबे तहें, एक नंबर, मजा आ गे भाई। एहा दे संगवारी हो जिमी कांदा के पौधा, एहा दे पूरा लगे हे जिमी कांदा, चारों मुड़ा हवय जिमी कांदा ह। त कोन कोन ला पसंद हे संगवारी हो जिमी कांदा के साग खाए म अच्छा लगथे कि नहीं, बताहा जरूर। त मैं गाड़ी धोवत रहेंव ओतके टाइम संगवारी हो नाना ह आइसे, अउ नाना से आप मन ला मैं ह मिलवावत हंव। चला नाना ला अपन देखावत हंव। ए हरे संगवारी हो हमर नाना, देख ले रहा। ए हरे हमर नाना, एहा अभी आइस हवय। यदि गाड़ी ल धोए हंव त जेन चिखला मन निकले रहिस हे संगवारी हो, तेला अम्मा ह अउ श्वेता दुनों झन मिल के जेन चिखला मन निकलिस, चिखला माटी, तेन ला साफ करत हवय। अरे धोए हवय ह गाड़ी ला। त मैं आप मन से एक सवाल पूछे रहेंव संगवारी हो कि तरकारी, सरकारी अउ मरकारी काला कहिथे कहिके, त आप मन ओखर बहुत अच्छे से जवाब दिए हा, अउ ओखर जेन सही आंसर हे ओला हम बाबूजी से पूछथन। ठीक हे संगवारी हो, त आज हमन ह ओखरे से पूछथन अउ ओह हमला बताही कि एखर मतलब का होथे तेन ला। ठीक हे संगवारी हो, त चला बाबूजी के पास। जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला सादर प्रणाम, छोटे मन ला शुभ आशीर्वाद। अभी अगला वीडियो म तुंहर मन के कटप्पा मामा जोन हे, वो ह एक ठो सवाल पूछे रहिस हे कि तरकारी कई प्रकार के होथे, अर्थात तरकारी, मरकारी अउ सरकारी काला कथे। तो संगी हो, मैं बतात हूँ कि जेतका भी हमर देश म, देश विदेश तक भी म कहे जाए, हकीकत म तीन प्रकार के ही तरकारी होथे। तरकारी के मतलब होथे सब्जी, जेला हम छत्तीसगढ़ी म साग कहिथन, वो हकीकत म ही तीन प्रकार के ही होथे, जेन ह तरकारी, मरकारी अउ सरकारी के नाम से जाने जाथे, लेकिन ओकर अर्थ ल बहुत आदमी नहीं जाने। तो मैं बतात हूँ, काबर के वो लइका मन के कहना ये है कि बाबूजी तैं अच्छे से ओला बताबे, समझा सकत हस, ऐसे करके। तो मैं ह बतात हूँ, मैं ह कि तरकारी काला कथे, मरकारी काला कथे, अउ सरकारी काला कथे। तो तरकारी के मतलब ये होथे कि जो जमीन के अंदर म, तरी म, जमीन के तरी म जौन होथे, अब जतका भी प्रकार के जमीन के अंदर सब्जी होथे, फल होथे, ओला सब जानत हव, ओमा बहुत सारा हे। जैसे जिमी कांदा हे, आलू हे, मूली हे, है ना भाई? ये प्रकार से बहुत सारा ऐसे होथे जो जमीन के अंदर होथे, जेला हमन सब्जी के रूप में उपयोग करथे, ओला बोलथे तरकारी। अब रही सवाल सरकारी, तो सरकारी हम ओ सब्जी ल कहिथन जेन ह नार बेंवार पौधा म होथे। जेन ह सरक सरक के बढ़े रथे, ओही ले ही सरकारी बोले जाथे। जैसे सरकारी म आपके कद्दू हो गे, लौकी हो गे, अउ बहुत प्रकार सेमी वगैरह हे, है ना। तो ये जितना भी डोड़का वगैरह हे, ये सब नार व्यवहार से जोन होथे, पौधा से कहे जाए, जेन ह सरक सरक के बढ़े रथे, ओही ले ही सरकारी बोले जाथे। तीसरा जोन हे, ओहर हे मरकारी। तो मरकारी हम ओ सब्जी ले बोलथन, जेन ला हमन मार के खाथन, जैसे मछली हे, बकरा हे, मुर्गी हे। तो कहे के मतलब ये हे कि जेन ला हम मार के खाथन, जेन जीव ला, ओला बोलथे मरकारी। तो एक प्रकार से ये तीन प्रकार के सब्जी होथे, जेला सरकारी, तरकारी, मरकारी ही बोले जाथे। हमर सियान भी मन यही चीज ला बतावय, अउ ओकरे लंग ले ही हम सीखे हैं। तो सही मायने में देखे जाए, तीन प्रकार के ही सब्जी होथे, जेला हम सरकारी, तरकारी, मरकारी से जाने जाथे। धन्यवाद संगी। करत हे तुहर मन के मामी ह खाना बनाए के तैयारी। अउ का सब्जी बनाबे नानू, बता? कोचई। एती देख के बता। कोचई, मिस हाय रे, अरबी। हाय रे, हाय रे, हाय रे, मोर कोचई के पान। गाना गाए तो नहीं आए। ये दे, कटा गे हे कोचई। त आप मन ला नानू ह एखर रेसिपी डाल के देखाही, आमा खोइला वाला। ठीक है संगवारी हो। त ये हरे हैंड वॉश संगवारी हो, डिटॉल हैंड वॉश, अउ एमा लिक्विड जेन हे एखर, तेन ह सिरा गे हवय, त एमा हम ह भर लेबो। त ये दे, एला हमन काट के एमा डाल देबो संगवारी हो। त जब ये वाला हैंड वॉश ला ले रहेन ना संगवारी हो, ये डिब्बा ला, त एखर साथ में ह फ्री मिले रहिस हवय। त एला हम ह एमा भर लेबो। अउ हाँ संगवारी हो, जहाँ भी घूम उम के कुछु भी आथा बाहर ले, त हैंड वॉश जरूर करे करव, काबर कि अपन सुरक्षा अपने हाथ में है संगवारी हो, कोविड के नाम से। ठीक है संगवारी हो, त एदे अब भर लेबो संगवारी हो, कटा गे हे। एदे ह अब भरा गे संगवारी हो। चेहरा क्या देखते हो, हाँ, देबे तो वास्ते। दिल में उतर कर देखो ना। त एदे संगवारी हो, कढ़ैया ल हमन ह चूल्हा म चढ़ा दिए हन गरम होए बर। अउ अब तेल डाल लेबो संगवारी हो एमा, ताकि वो ह अच्छे से गरम हो जाए। त अब हम डालबो संगवारी हो एमा मेथी के दाना, काबर कि मेथी के दाना डालबे त एखर स्वाद, मतलब ओखर फोरन देहन त बहुत अच्छा लगथे। त प्याज के हमन ह फोरन नइ देवत हन, ओखर बदला हमन ह मेथी के ओखर दाना के फोरन देहन संगवारी। तेला थोड़ा जरत ले भूंजबो, अउ खट्टा सब्जी म एखरे ही ज्यादा उपयोग किए जाथे फोरन बर। त ये दे संगवारी हो, अच्छे से जर गे हे। अउ अब हम ह डाल देबो कोचई ला। अब एमा चम्मच चला लेबो। तहू ला थोड़ा भुंजाए ल देबो संगवारी हो कोचई ला, अउ ढक्कन ढक देबो। त एला चेक कर लेबो संगवारी हो, अउ खो देबो एमा, चम्मच चला देबो एला, ताकि चटके मत अउ सबे कोती अच्छे से भुंजा जाए ह। तब एमा ढक्कन नइ डालन, ढकन संगवारी हो, काबर कि एहर ज्यादा ढकबे त लुरबुटा जही, अउ एला अइसने खुल्ला ही पकाना है। वैसे भी एह तो लिरबुटहा टाइप के हरे चे साग ह, तब एमा हमन ढकना नइ ढकन। ठीक है संगवारी हो, त ये आमा खुइला ला संगवारी हो, एक ठा कटोरी में पानी लेके फिलो के रखना चाही, ताकि जेन थोड़ा कस्सा टाइप के रहिथे, तेन ह निकलही। अउ एमा फिंगोए से पहिली एक पानी धो लेना चाही आमा खुइला ला, ओखर बाद तहाँ ले यही पानी म डाल देना चाही संगवारी हो। ठीक है, त ये हरे चिमटा संगवारी हो, देख लेवा, बहुत काम आथे चिमटा ह। रोटी अउ आगी वागी ला का कहिथे, निकल जाथे तो ओला जोरे के भी काम आथे, अउ रोटी सेके के भी काम आथे। अउ भी बहुत सारा काम आथे। लइका मन ला डरवाए के ज्यादा काम आथे। चिमटा ल देखाबे त डर्राथे। हम तो डर्राए हन, अउ तुमन डर्राए ह कि नहीं, तेन ला जरूर बताहा। त एह थोड़ा भुंजा गे हे संगवारी हो। थोड़ा से अउ, ओखर बाद तहाँ ले एमा जेन डालना हे तेला डाल के देखाही नानू ह, मैं तो नहीं जानव। तब ये हो गए हे संगवारी हो, अच्छे से भुंजा गए हे। ये देखा, लाल पर गए हे ना। तब एमा हमन डाल देबो टमाटर, पताल ला। अब डाल देबो लहसुन, पीस के रखे रहेन, उहू ल डाल दिएन संगवारी हो। अब एमा डालबो नमक स्वाद अनुसार, जतका आप मन ला चाही ओतका कन नमक। अब डाल देबो हमन ह मिर्ची पाउडर। अब डाल देबो एमा हरदी पाउडर संगवारी हो। अब सब चीज ला डाल डरे हन, तेला अच्छे से मिक्स कर लेबो संगवारी हो। ए दे। तो जेन टमाटर हे ओखर ऊपर म हमन कोचाई ल तोप दिहन, ताकि ओह जल्दी पिघले कहिके संगवारी हो। तब एमा थोड़ा ढक्कन ढक देबो। त भात ह तो बन गे हे संगवारी हो, पसा डरे हे नानू ह। अब बस, उठा देथंव। अब एला उठा देही। पानी ह छट गे होही संगवारी हो ओखर। पसिया। पसिया कहि के पानी कहि, दुनो कहिथे संगवारी ह। ये दे। त फरफर ले बने हे भात ह। आहा, खुशबू तो मस्त हे। अब जल्दी से खाने वाला मन नहा लवा, अब आके सीधा बैठा खाना खाए बर। ठीक है संगवारी हो। अब थोड़ा चेक कर लेथन संगवारी हो ला। तब ये दे चम्मच चला देन संगवारी हो। अब सब ह मिक्स हो जाही। ये देखा संगवारी हो, एक नंबर दिखत हे ना। खाए में भी ओइसने आमा खुइला म तो मोला अच्छा लगथे। अउ दही मही तो मैं खाओं नहीं, आप मन जानथा, तेखर कारण मैं ह आमा खुइला म ही बनवात हव एला, अच्छा लगथे। अब थोड़ा डाल देबो पानी हल्का से, वही जे लहसुन वाला रहिस हे नहीं, वही वाले म के पानी ला डाल दिएन। फिर थोड़ा चम्मच चला लेन संगवारी हो। तब हमन एमा डाल देबो पानी संगवारी हो थोड़ा। अब अच्छे से चुरही ये हा। तब पानी डाल देन त थोड़ा चम्मच चला लेबो, ताकि जेन नीचे म मसाला ह माढ़े होही तेन ह मस्त एके म घुल जाहे। त संगवारी हो, अभी आमा खोइला ल नइ डालत हन, एह अच्छे से पक जाही त आमा खोइला ल डालबो, ताकि अभी ल डालबो त ठोहरिया जाही, एखर लिए थोड़ा पक जाही त डालबो। ठीक है संगवारी, त तोप देथन थोड़ा। खाना चुन चुन चिड़िया, खाना चुन चुन चिड़िया। त संगवारी हो, कोचई ह एदे चुर गे हे। अब एमा डाल दूँ मैं ह, ए भिंगोए रहे आमा खोइला, तेला। अब एला मैं ह खो दूँ, ताकि आमा खोइला जो खट्टापन हे, तेना सब म लग जावे। अउ थोड़ा सा ढक के एला पका लेबो। सब्जी ह होगे संगवारी हो, अब एला मैं ह उतार लूँ। त वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहा। अब हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छे से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।